गणपति देवा प्रेम थकी प्रभु तारी भाव थकी प्रभु तारी करिए नित्य सेवा। ओम जय गणपति देवा ओम जय गणपति देवा। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेन्द्रहारम सदा वसंतम हृदयारविन्दे भावं भवानी नमामि। मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजा मंगलम पुंडलीकाक्षो मंगलाय तनमरि सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते नारायणी नमोस्तुते। गजानंद गणपति महाराज की जय। नीचे बैठती जाओ। एक चमची पाणी लेवानो थाળી નીચે મૂકી દો એકવાર। ચમચી પાણી લઈને થાળીની બહાર ગોળ કુંડાળું કરી દો બહાર અંદર ના પડે। ओम जलेन शीतले कृत्य जलमाधाराय कृत्य। एक फूल लेवानो भगवान ने फूल वडे आरती आपी दो। पुष्पे देववंदनम देवाभिवंदनम। भगवान ने हाथी आरती आपी दो। हमें हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः। आरती थाળી નીચે મૂકવાની પછી બે હાથ વડે બે વખત પોતે આરતી લેવાની। ओम आत्मकल्याणार्थे आत्माभिवंदनम सचक्षुर्वंदनम। आरती પછી વેચાઈ જજો। चलो आरती बाદ પાછળ વેચવા માટે આપી દો। તમે લોકો આરતી વાળો હાથ દરેક પડિયામાં ધોઈ નાખો। चलो आरती वाળો હાથ પડિયામાં ધોઈ નાખવાનો છે। ગોવિંદાય નમઃ હસ્તામ પ્રક્ષાલ્ય। હાથમાં ફૂલ ચોખા રાખવાના। भगवान ने मंत्र पुष्पांजलि करिए। ओम नाना सुगंध पुष्पाणे रुदुद्गालोद्भवानि च पुष्पांजलि मया दत्ताम् गृहाण गणनायक वृद्धि बुद्धिसेन महागणेशाय नमः। मंत्र पुष्पांजलिं समर्पयामि। તમારે પાણી થાળીમાં ફૂલ ચોખા મૂકી દો। મંત્ર પુષ્પાંજલિ સમર્પયામિ। બે હાથ ભેગા કરવાના માથા પરથી ઊંચા કરીને ગોળ ફેરવવાના। ભગવાનને પ્રદક્ષિણા કરીએ। યાની ગાની ચ બાબાની जन्मांतर कृतानि च तानि सर्वाणि नश्यन्तो प्रदक्षिणां पदे पदे प्रदक्षिणां समर्पयामि विशेषार्य फलम्। બંને ભાઈઓ ચમચી ભરીને પાણી રાખો। બેનો હાથ લગાવો દો। એક સિર પર મૂકી દો। ચમચી પર મૂકી દો। દેખાય લાઈવ દેખાય। ओम रक्ष रक्ष गणाध्यक्ष रक्ष त्रैलोक्य रक्षक भक्त नाम भयं कर्ता त्रात्र भव भवानवाद द्वे मातुर कृपा सिंधु क्षाण मातर गज प्रभो वरदत्तम वरम देहि वांछितं वांछितार्थ। बोलो अनेन श्रीफल दानेन फलदो अस्तु सदा मम। चमचीનું પાણી નારિયેળ ઉપર ચડાવી દો। શ્રીફળ ઉપર अमन भी चढ़ाई दो। विशेषार्घ्य बलम समर्पयामि। ते देवा शांतिदा पुष्टिदा तुष्टिदा संतो आराध्य देवता प्रसन्नस्तु मनोकामना सिद्धिरस्तु। बे हाथ जोड़ी भगवान ने पगे लगी जाओ। भगवान ने प्रार्थना करिए। त्वमेव माताश्च पिता त्वमेव त्वमेव बान्धो च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देवं। कायेन वाचा मनसेन्द्रिर्वा बुद्ध्यात्मना प्रकृते स्वभावा करो